देख। बेटी, मारोगे के जमा? तू चाल, मारोगी। खड़िया ना मरती तू। हैं? तन्ने वा खाट क्यूकर भागी? तन्ने कोन बेरा था ये खोला खड़ी है? गोबर भी गेरना है। बांकड़ा दिखे इसने, स्वाद है बटेवणी ने। शर्म कोनी आंदी जमा भी, बेशरम है। चक्कर आवे है? चक्कर आवे बेटी। देखिए। डोंडरेबाजी ना करे। डोंडरे ना कर ली बेटी। ठीक सै, चक्कर जब आ जाएंगे, जब मन्ने दो चार रेपटे प्या दिए थे। सरक, चल, ये गोबर ना चाहे तो ठा और चाहे खा। अरे मेरी बात सुन ले, मेरा भाई न्यू कहवा था, पूरी 2.5 लाख की बिकेगी ब्यांत पे, इसकी संभाल कोनी करदी तू झोटी की। तसला लेके खड़ी रह करी के धोरे, आई बात समझ में? ठीक सै बेटी, कर लूंगी काम। मुंह छोड़ के बात ना करया कर, आई बात समझ में? अर कहण तै भी काम कोनी चलदा। ठीक सै, टेम पर उसने नीरया कर, टेम पर पानी पियाया कर, जद तैयार होगी। जे थोड़ी घणी कमी रहेगी नी, 2.5 लाख की पूरी नी बिकी, तो सारे रुपये तेरे तै पूरे करवाऊंगी जी। पड़ोसी का नौकर लगाना पड़ो तने। आई बात समझ में? टाइम पर जब काम करेगी ना, तो टाइम पर खाण ने भी मिलेगा तुमने, है ना? पेट में भूख लग गया है ना, रोटी चाहिए ना? रोटी करता आऊंगी, रोटी भी ना करे। रोटी तो इसने मिनट मिनट में खुआ दे जी, भरदा है कोनी। ठीक है, चल तो फिर वो गोबर पड़ा सा, वो खोला रही, देखेगी है। अरे हाँ। हाँ, बावली। बेबे, कती बिरान माटी कर दी इसने। न्यू सोचूं थी दोपहरी में मैं आराम करूंगी, मेरा आराम हराम करवा दिया इस बुढंगड़ ने। और जे या बाहर लिकड़ के मैं जे न्या देखूं यार, तो बेरा के पटे रहा अपने। तो एक बात बता, इब इसके पहरे देवां का हम आराम करां? के कर सकां, नकटी हो रही है, बातां तो समझे कोनी, लात मारनी पड़े इसका। एक काम करया कर, पहरे देवांगे, के बे ड्यूटी तू दे अर के बे मैं दूंगी ड्यूटी। ठीक सै, दोनों जणी खड़ी रवांगे तो बोली ना तन्ने आराम ना मन्ने आराम है। चालना देख ले। के बात, मेहंदी लाग रही है पैरां में? ना बेटी। सट्टा सट चाल है, न्यू, न्यू, ज्यूकर सट्टा सट रोटी खाया करे, न्यू चाल है। कोना चला जांदा बेटी, जोर तै पां दुखण लाग रहे जमा। इस तरियां कै दिन में गेरेगी गोबर, हैं? माँ। बोले। एक बात बता दो, थामने शर्म आवे के नहीं आंदी दोनों जणियां ने? क्या हो गया? हैं? अरे थामने किसे का याद कोन्या, अक यो माणस पूरी रात का खेत में है, सवेरे मन्ने फोन करके न्यू कही, अक मेरे खातर चा पुचा दो तमे, और जे थारे पे नहीं बनाई तो दूध दूध फूक देंदे। ओ बुढंगड़ जा तो रहा है। ओड़ा कोई कोना जावा है, बुढंगड़ के बेरा कड़ै बैठ गया होगा, इनका के नीत सै काम करण की। तो कड़ै गया वो? सवेरे ही चाल लिया था दूध की किटली लेके। गया था बेटी, मन्ने कह के गया, न्यू बोल्या मैं प्रदीप खातर चा लेके जाऊं। तन्ने तो बता के जावे नी, के के काम करे, के के नी, फेर न्यू भी बता दे कित मर रहे वो। मन्ने कोनी बेरा बेटी, खेत में गया कदे न किमे हो गया। बेरा किस चीज का रहे? तन्ने तो न्यू भी ना बेरा था गोबर गेरना है, तन्ने तो न्यू भी ना बेरा था या भैंस ब्याण हो रही है, हैं? काम तो जी चुराण तै मतलब रहे है, कोई किते बैठ के ना जी चुरा है, कोई खाट में पड़ के ना टले काम तै। इब तम एक बात बता दो मेरे ती, 10 मजदूर लाग रहे खेत में धान लगाण खातर, जे मैं उरै आ गया और वो पाछा तुक चुक कर देंगे, नुकसान किसका है यू? तू भी बावली बूच सै, तन्ने 10 मजदूर लगाए, आठ लावै अर दो ही ना लावै, तेरी माँ ने अर तेरे बाप ने। और के दिहाड़ी बचा रे। या चा तो पुचा दी। तो चा मैं पुचा दियो रे, इन्ना ओड़ा लगा लिया रे। मैं तो खुद तो न्यू बोल्या अड़ै गोबर गेरण खातर रख रखी है। हाँ, खाट में पड़ी हूँ। देख, देख ड्रामेबाजी देख। तेरे हाथ करे ले जाकर कुरड़ी में गेर ले ना, नीचे धरे तो काम ना चले। ठंडी छाया में रख रखी तमने ये। थमने काम लेने का बेरा कोनी। मेरी बात तो तम सुनते नहीं, अपना हिसाब तै चालो हो। अपना हिसाब तै चालोगे ना, तो ये लक्षण तो ये दिखावेंगे तमने। हम तो न्यू शर्म राख ज्या, बुड्ढी है, दो थपेड़े फालतू लाग गए नी, तो हमने सेवा करनी पड़ेगी। अरे वा सेवा हमने करनी कोन्या। पर चंपा, बात यो भी सही कहन लाग रहा है, ये लातां के भूत सैं, बातां तो मानना कोनी। पर आज तो हमने फैसला कर लिया, 3 घंटे ड्यूटी देगी या तेरे माँ बाप के ऊपर, के करें के नहीं करते, 3 घंटे दूंगी पहरा मैं। यो बढ़िया काम है थारा, इनके ऊपर इतना माणस नहीं रहेगा ना, इतना ये काम ना पकड़े कोन्या। सही बात कहवे। चल, मैं देऊंगी चा बना के ना। चाल हो लिया ना, जो वो भाज गए ना, तुम छोड़ के ना, नुकसान हो जाएगा। ओहो, गर्मी भी साला कर रखे। कित जा रहा था बेटा तू? मन्ने खेत में पाया है कोनी। मैं तो चा लेके गया था, वो मजदूरां ने प्याया, अर तेरी बच री है, ताती करके पी लिए। गेल्या लिया अंदर उस किटली ने। क्या खातर लेके गया था, किस खातर लेके गया था? मैं तो तेरी बाट देख के घर ना आया हूँ। तेरे खातर लेके गया था बेटा मैं। अच्छा, मेरे खातर लेके जा और तो पूछ रहा खेत में तू। मैं खेते में गया था बेटा, ये खेते में तो आया हूँ। देख घणी बातां ना मारे, कद गया था, कद नहीं गया, तू सवेरे का लिकड़ रहा करता है और 10 बज रहे हैं, बाट देख के ना आके चा बनवा एरिया पानी की करनी भरी है। मैं पानी भी ले गया था बेटा, दोनों चीज खेत में धर आया। फिर टेम पर तो पहुंचानी होंदी मैं, अगर बेटेम चलोगे। बेटा, मैं तो 15 मिनट में पहुंच लिया था खेत में, तेरे टेम देखण का भड़ाका लाग रहा है। म्हारा तो धोखा लाग रहा है, इस ढूंढ में राखण लाग रहे तमने। थारा तो ना सांझ सवेरे उठदे बैठदे का तो अच्छे डंडे मारे और खूब सुणावे अर छक्के ले काम, जित्ते रहोगे तम ठीक है। और जे एक बार तमने न्यू बेरा पाट जा ना, न्यूने न्यूने हो रहे हैं, थम अपना भूल जाओ हो, अक थारी औकात के है। हाँ बेटा, म्हामे कई बार म्हारी औकात ना भूल जावां हां। म्हामे दूसरे के घर में रहण लाग रहे हां। जा हमें म्हारे घर में रहंदे होंदे ना, तो हमें ना यो सुणन ना कोनी मिले राज। आगी तावली ये काम करके ने? करे बेटा। सारा कर आई? सारा करके आई, गोबर गेर के आई, पाथ के आई हूँ। तो घणी फराटो हवे वहाँ, बहुत तोला काम करके आई। ये लोग तो तने चक्कर आवें थे, बतावें थे मैं। सारा काम कर आई बेटा, भैंस ने भी नुहाया, गोबर भी पाथ्या, गेर भी आई। एक बार कहवां ना, उसे टाइम पर समझ जाया करो, मतना बार बार बुकाया करो। ज्यूकर यो छाती फूकण लाग रहा है, न्यू तू मतना फूके माँ। अरे बेटा, इसे बोल ना बोलो, तम तो म्हारे जामे ओड़े हो, और थारे बोलां तै म्हारे छाती में घाव हों। ये बहू बोले ना, म्हारे किमे फर्क ना पड़ता, कोई बात कोनी भाई, बोल के रह जाएंगे। ये बिराणी जाई है ना, ये सोचा ना तू, तेरी सोच घटिया सै, रोण लाग जेड़ा को मर गया। बेटा, न्यू ना बोले, घटिया सोच कोनी इसकी। और के सोच है? बिराणी जाई कोनी, या आपकी बेटियां बराबर राखे है, बहुआं ने भी। न्यू, न्यू, हैं? कोई किम्मे, कोई किम्मे कहेगी, कयोड़ा काम ना करे कोन्या, ठुर भर के पड़ जाएगी, चक्कर आवें, क्या चक्कर आवें तने, के कमजोरी है की? चक्कर, बेटा, गर्मी तै आवें थे आज तेरी माँ ने। पर गर्मी तो सारा देश के ऊपर पड़न रही है, अक तमे अकेले पकड़ रखे हो गर्मी ने। कोई बात कोनी बेटा, आगे तो शिकायत का मौका कोनी मिले तने। तामे कोनी सुधरो, तामे सारी उम्र न्यू छाती फूकोगे म्हारी, ठीक सै? या तो लेगी जिदे माड़ा कहंदे सै तो रोण लग जाए है, जणो हिमाती हो जाएंगे मेरे। जो सही होगा ना और काम करेगा, उसका हिमाती बण्या जाएगा। ठाली बैठ के ने किसे ने कोन्या मिला खाण ने। आगे जन में। देख स्याणी, बहू भी डांट मारे और छोरे भी डांट मारे, किस्मत अपनी। हमें निरे डांट खाण के बणाए हैं भगवान ने। म्हारी तो औलाद भी कोनी, औलाद भी औलाद लुगड़ी आलियां के होगे। बच्चे कोई बात कोनी। हाँ जा, चाल भी। जिसे सूट तू पहर है ना गर्मी में, इनमें तो दूनी गर्मी लागे। ठीक सै, ये देख, इसे लेकर सूती, पांच चार समवा ले, गर्मी लिकड़ जाएगी। बेबे, बात तो तू ठीक कहण लाग रही है। इब कल बुढ़ाकड़ की तनख्वाह जाण दे, पांच चार क्यों, घणे सूट ल्याऊंगी मैं तो। घणे ना हो, मैं दो ही सूट आऊंगे बढ़िया आले। ठीक सै, 3-3.5 हजार रुपये न पेंशन मिल रहा है, बूढ़ा तो सारे होक्के में काढ दे है, हैं? के करां, इसका भी होक्का छुटवाणा पड़ेगा, किमे घर खर्चा में काम आ जाएंगे रुपये। न्यू तूड़ी की तरियां न्यू धुकाण लाग रहे हैं। मैं तो न्यू कहूँ, इस बार दोनों बूढ़ा बूढ़ी की पेंशन ना टाइम रहंदे खोस लेगी ना, जब न्यू है तेरे सीजन के सूट आ जाएंगे, गर्मी गर्मी लिकड़ जाएंगे। बेबे, रुपये तो मैं ले लूंगी, फिर मेरे कल्ली का काबू कोनी आवे, ये गेले तने लागणा पड़ेगा। गैल लागणा, लागणा के हो है, मैं तो गुद्दी पकड़ कर रुपये ले लूंगी। बेबे, एक तेरा ही तो सहारा है मने, तेरे कारण तो इस घर में डट रही हूँ। नी अधमौत मारे यार मने तो ये, काम का तो ये हाथ लगावे कोनी यार, मेरी सुणे कोनी यार, किमे कहे जाओ हर चीज। सही कहण लाग रही है। अरे या तो कर्मा की बात हो है, दोनों के कर्मा में लिख रखा था कि इस घर में ब्याही आवांगी और दोनों की बढ़िया ढाल बणे है अपनी, ना तो दुरानी जेठानी की तो मन्ने नू देखे हैं, चोटे के चोटे पाटे हैं। सही बात कही बेबे तने, मन्ने अच्छे कर्म करे होगे जो तेरे वर्गी जेठानी मिलगी मन्ने। और मन्ने भी अच्छे कर्म करे होंगे जो तेरे वर्गी मन्ने बाण वर्गी देवरानी मिली है, हैं? ना तो ये बूढ़ा बूढ़ी मिले हैं ना, और कोई खड़ूस देवरानी आ जावे, रोज का तो खड़ा खोड़िया होए अड़े, ये ना निपटण मारे, गेल्या वा हो जावे फिर। बेबे, अपना इखलास है नी, जदे तो ये काबू आ रहे हैं। जे अपनी आपस में फूट होवे नी, तो अपने सिर के ऊपर चढ़े रहिए, और न्यू इखलास राखी बेबे आगे। तू चिंता ना करे चंपा, तेरे सर पर हाथ धरया है, और छोटी बाण कही है तेरे ती, हमेशा नुए साथ रवांगे, चाहे किमे होंदा किमे हो जियो। ठीक है बेबे, फिर तो मैं किसी की दहशत कोनी मानू। देख लिया? हाँ बेटा। के पाया? किमे नी बेटा, मैं न्यू देखूं था भीतर तै गाड़ी किसी होवे। भीतर तै इसमें किमे पीसे लाग रहे हैं किसके? हैं? हम ये लटका है, उन्हें देखेगा, तोड़ लेगा। ना बेटा, मन्ने देखी कोनी थी भीतर तै। क्यों स्वाद लेण लाग रहा बुड्ढे? शर्म भाज रही है कत्ती थारी। बेटा, बोलना तो सीख ले। मैं तो बोलना सीख रहा हूँ। या गाड़ी नुए कोनी आ री, मेहनत कर राखी है, कमाए सां, जद आई है। तू तेरे टाइम पर कमा लेंदा, जद तो खाली बैठा फोड़ फोड़ खाया। ठीक न्यू सोचा है, सारे काम औलाद कर दे। ना, ठीक कहे बेटा। ठीक है बेटा, अरे मारण लाग रहा नाड़ नै नू। काम क्यों ना देख ले अपना? काम ए करूँ था बेटा मैं। अरे यो कौन सा काम था? ये को मैं बड़न हो रहा शीशा तोड़ की। तूड़ी बही थी बेटा, फिर मेरा जी हाँ कर गया। नहीं, तू डंड का न लेके उरा खड़्या, इका स्क्रैच मार आगे। नु बेरा कितना नुकसान हो जाएगा। ना बेटा, कोनी मारूँ, गलती होगी मेरी। आज तो मैं तन्नै समझा के छोड़ू हूँ। आज तो लखा गया तू गाड़ी कानी नू। आगे तो है ना, दूर को टप जिए। मेरी गाड़ी में के बेरा के सामान धरया हो, और दोबारा मन्नै नू करदा पा गया ना, नू सोच लिए बुड्ढे, 2 दिन की रोटी बंद है। और नू बता कि गात का के करेगा, कड़ा ले जाएगा इसने? थोड़ा बहुत तो लिया करे। ट्रैक्टर का हाल देखिए, 8 लाख रुपया लाग रहे इसका, धोया कोन गया यो? बेटा, धोऊं, टूटी कोनी आई है, मन्नै नू सोचा टूटियां गेल धो दूं। अच्छा, आड़ा सर्विस स्टेशन बना दूं, उस पर चढ़ा के ठहिए पर और प्रेशर वाला फुहारा गेल धो दिए इसने। हाथ पैर ला के देखो, होदी में पानी रहा, बाल्टी बाल्टी हाथ चमका दिए इसने। ठीक है बेटा। सारा जर खा जा, के बात है? और हम के हैं पीछे? ना बेटा, मैं इब्बे धो दूंगा इसने सारा ट्रैक्टर। अरे इन्नै नू कह दिए, या ट्राली है ना, दहेज में कोनी आ री, या ईंट आपकी काट लेंगे, ये बारिश आवे से सारा पानी भीतर जा रखा है, या जर खाएगी फिर रे। कह दूंगा बेटा। ये 2-2.5 लाख रुपया का नुकसान करने लाग रहा तू रे। आज कह दूंगा। सारे उल्टे काम करने, आज कह दूंगा, तड़का कर दूंगा, वो कर दूंगा, होंदा किमें कोनी। ना बेटा, मैं सारे काम कर दूंगा, जो तुम कहोगे ना, मैं वही कर दूंगा बस। मैं कहूँ बस समझ जाओ। ठीक है बेटा, मैं धोऊँ हूँ ट्रैक्टर। ना धोवे तू, फिर बताऊं तन्नै, दिन में तारे दिखाऊंगा। मिस्त्री भी आड़े पाइपां नै छोड़ जे, वो कोन देखे, अगला के भी पीछे लाग रही। सुनोगे? हाँ। किम पैसे पड़े हैं गोज में? क्या हो गया? नू हाथ क्यों कर रही है तू? बेरा ना, इसमें कसूते रीड़ लाग गए हैं, डॉक्टर कै दिखा ल्याओ बेर। स्याणी, एक बात बताऊं, अपने किसे प्लस्तर बंधे थे, अपना आड़े घरां है पुड़ा तार की, और वो बांध ले, किमे तेल त्याल की मालिश कर ले। किसी बात करण लाग रहे हो? सारा हाथ में डेग सी पाटण लाग रही है। बेरा है मन्नै, हाथ में छोड़ दिया होगा इन बहुआं ने, ये कड़ा घाट सै। जी किमे बात कोन थी, इसा भुंडा हाथ में छोड़्या है, इस हाथ तै पाणी का गिलास भी कोनी उठता। कर तो दिया करड़ा ए काम है, मन्नै दिखे है, इस हाथ की कोई ना कोई हड्डी उतरी इस जोड़ में। आए बेटी, तेरी सासू का हाथ तो पहला ही ना दुखा है, और वो हाथ फिर खींच दिया। आए, नू तो ना वो करे। सारा काम छोड़ के इस बुड्ढा धोरै आ खड़ी होई। जी कोन लगता इसमें ना। शर्म तो बेटी तन्नै आनी चाहिए। क्या खातर? हाथ से यो उतरया पड़ा के टूट गया, न्यू नहीं बेरा, इसे ने लाग रही मसोड़न तू। किते गोली कोनी लागदी तेरे, और जे लाग जे गोली, मर जे तो रांद कट जे। कोना ठांदा राम है, कागज दब के दिखे मेरे। माड़ा आदमियां ने कदे भी राम कोनी ठाया करे। ये तो अच्छे आदमियां ने उन्हें ना ठा के ले जा करे। बेटी, या कित्ते बात करण कोनी आई, या बस नू बताण आई थी कि मेरा हाथ में दर्द हो रहा है, जब तेरे पेंशन के पीसे बच रहे हो तो मन्नै दवाई दुआ ले। अच्छा, तो इसने शहर में जाना है, बड़ा अस्पताल में जाओगी, ले मैं खुद तेरा इलाज। अच्छा कोन करण लाग रहे हो बेटी, रोओगे, आंख्यां में गूठे दे दे के बुढ़ी ढाल जमा। अच्छा, तू सिखाओगा हमने, भगवान सै तू? कोई बात कोनी बेटी। के बात कोनी? जो से कपड़े छोड़ रखे हैं, वे कौन धोवेगा? कोई ना बेटी, मैं धो दूंगा, चल। फिर धो ले नी, क्यों कुहाण लाग रहे है? मन्ने तो धोने पाने चाहिए, या धो चाहे तू धो। ठीक है बेटी। मैं आपे धो लूं। कोई बात कोनी, मैं धो दूंगा लत्त्यां ने, तो तू इस हाथ का ना कि मालिश मुलिश कर ले, तेल ले दूंगा मैं एक जाके वो मालिश। किते रपिये कोनी लाणे, ना मर्दी या ना मर्दा तू, काम कर लियो जाके ने। बेटी, इसका दर्द हो रहा है। कोई बात कोनी स्याणी, अपना किस्मत में ये धर्म धक्के लिख रखे हैं। मैं आप साफ कर लूंगी। ठीक है। मशीन में तो धोने गेर दूंगी ठाके ने। और वो बटने घुमाना है, मैं घुमा दूंगा। और तू चल, मालिश कर ले। ये फोन में तो किमे ना लिकड़ा है। पर मेरे फोन में तो जरूर किमे काम की बात लिकड़ सका है, जा सुनागा तो। तेरा फोन कद तै बोलण लग गया? फोन ना बोलता, पर मेरा भाई बोल रहा था फोन पे। मेरे भाई का फोन आ रहा था। फिर कद लेके आओ कोथली? घेवर पता सै के आग लग रही है लोग के, खा ले कोथली, काम की बात बतावै था। वो कद तै काम की बात बताण लग गया, आप तो ठाली बैठ्या है। हाँ, तो इब काम करण की सोचै है वो, और वो नू कहो था, अक बेबे मेरे जीजा ने भी कह दे। हाँ। दोनों जने लाग के ना काम करांगे ना, तो फालतू मुनाफा होगा और दोनों का फायदा हो जाएगा। वो नू कहो था, तने बेरा है, म्हारा वो एक प्लाट पड़ा है गाम तै बाहर। उड़ै वो नू कहो था, RO plant लगा ल्यां। हाँ, गाम में पीण के पाणी की तगड़ी समस्या है, और गुआंढां में भी पाणी इतना खास कोन्या। लोगां नै सिर पे पैंडे लेकर ना, जब कई कई किलोमीटर तक पाणी लेणा पड़ै है, तो इब जो RO plant लाग जाएगा ना, घर घर सप्लाई दोगी, 2 रुपया आपां नै भी सुथरे बचेंगे, 2 रुपया का रोजगार मेरे भाई का भी हो जाएगा। तेरी अकल जा रही है गाम, और गाम वाले पाणी के पीसे कद तै देण लग गए, मारेंगे ओड़ै। सब किमे देवांगे, जब घरां सुविधा मिलेगी तो ठीक सै। यार, कोए ढंग का आइडिया ल्या, यो कोई पाणी बेचण वाला किमे काम सै यो? मैं न्यू कहूँ, उसने सिर्फ तेरे तै कही कही है, पार्टनर और भी तैयार हो रहे हैं। वो नू बोल्या, बेबे, जीजा भी किमे काम कोनी करता, जै म्हारे मैं तमने कहूँ हूँ, हाँ ना का जवाब दे दिए, जै नाटै तो फिर मैं, उसका यार दोस्त है कोई संदीप, नू बोल्या, उसतै कहूँगा, फिर हम दोनों जने लाग के करांगे काम। यार, इस तने तो एक बार रुपये रुपये लाणे हैं, एकला संभाल लेगा, बता, हैं? और महीने वाले दिन आधा मुनाफा पट दे तेरा खाते में गेरेगा वो, बता क्यां का टोटा सै? 5-7 हजार में पूरे पट जाएंगे। 5-7 हजार क्यों? लाखां में आवेंगे। और नू बता, गर्मी गर्मी के सीजन में एक बार खोल ला ये। यार। और बोली बात कर रहा, मन्ने भी सही लगी ये की बात। एक काम कर, जो अपना जमीन जामीन हिस्सा मा है ना, उसमें तै थोड़ा बहुत हिस्सा बेच के ना, और यो काम शुरू करवा दे। हैं? हाँ, और के, बढ़िया बात सै। यार। हैं? हाँ। ये तो पड़ा रहण दे ना, तू मेरी बात अब गौर कर ले रे। जमीन तो अपणे नाम सै, आधा किला डिगा दे। वो तो ठीक सै, फिर तो एक काम कर ल्यां, वा रोड कै लागदी जमीन बेच द्यां, रपिये भी चोखे मिल जाएंगे और उसमें डांगरां का उजाड़ है यार मेरा। हैं? ओ पहलवान है, रोड कै लागदी जमीन तने बेचण कुण देगा? जमीन नाम नाम करवाई सै, बंटवारे कोन्या हो रे। जमीन कोन्या बेचण दूं, आंगली टेकण जोगी भी। तू कौन चौधरी भाई? अच्छा। हाँ। इसे इसे नाम हो रहे हैं, नू कोन्या कि यो किला इसका है। अपना हक बेचण की बात कर रहे हैं, ठीक सै। कमाल की बात करण लाग रही भाभी, रोड के सारे तो आधा ही किला लागा, उसने तम बेच के खा जियो, मेरा तो टिब्बा बच गया फिर। हाँ, तो उसने तू रख ले। क्यों? क्यों कहती? मेरी बात सुण, सारी तो रिश्तेदारी है ना इकट्ठी करांगे, और फिर गांव का भाईचारा, उसमें जमीन बट्टी जाएगी, जो अच्छी तगड़ी जमीन लेगा उसने कम मिलेगी, और जो भूंडी लेगा उसने ज्यादा मिलेगी। मैं बताऊं, घणा पटवारी ना बणै, कदे बदमाश बणदा हो रहा है, मार के बांगड़ पाछा तोड़ दूंगा। अच्छा, मेरा पाछा सरकारी जमीन में खड़ा है। अक भाई सबका साझला हो गया, कोई जूत मारो चाहे। मेरी बात सुन ले, आधा किला रोड कै लागदा ना, एक डबड़ी मेरी भी है, मतलब 1.25 बीघा, 1.25 बीघा है थारा, बेच दो, हिस्सा बेचो तो। तू तो भीतर का काला लिकड़्या, बहुत मेर में टूट्या करती, मैं तो लोग लुगाई गई, ना तो वा तेरी लुगाई ने ना, वा तेरी मुंह साड़ी में बोच के ना मार दे। थम म्हारे बॉडीगार्ड सो, थारे कारण जीवां हमें, हैं? मैं बताऊं, ये हरामखोर निरे पीटण के हैं। यो तो बाबू पे कुटा है और वा माँ पे कुटा है। तो कोई बात ना, आज पाछे ले, तने नहीं दिखा दो तो गट्टे कटवांदी वा सासू तो रह। कोई बात कोनी, वा भी देख लेंगे, लेकिन नू जमीन कोना बेचण दूं, मुंह ठार ने बेच दिया, आधा किला कोना बेचण दिया भाई साहब। हाँ, मैं तो फैसला हम लेवांगे पहले, हक हम कौन सा हक रखांगे? तू तो फैसला यो ले ले, अक सारा सौदा म्हारा और थम लिकड़ो नंग के नंग। म्हारा। इतने बेईमान कोन्या हम, ठीक सै, हमने ही बेरा है। अक के कह रहा, आधा हिस्सा तेरा है, तने देन लाग रहे हैं, चुप चुप ले, तने ये सारी उम्र ये खेती क्यारी करनी है, हाँ। अपने उस जमीन में कर लिए जो करना। तो भी जागा। मेरा नाम सै ना जोन सी, उसका नहीं पाड़ सकता कोई पुच्छड़ भी। और आड़े मेरे 2 कनाल जमीन नाम सै, दोबारा बता दिया, कान खोल लिए। तू मान जा राजी सलाह में, ना तो किमे घुट्टी सुट्टी प्या के तने, करके तने नशे में और लगवा के तेरे गुट्ठे, जमीन अपने नाम तरवा लेंगे हम। कोई बात कोनी भाभी, वक्त सबके पाला में आवा है, और वक्त आ जा रहा था, तन्ने मेरे ती स्याणा कर दिया, तेरा हाथ का तो मैं पानी भी ना पीऊं। कोई बात ना, तेरा तो इलाज बांध दूंगी मैं, देखिए तो। बांध लियो तो इलाज, नुआ छेले पैरे कोनी मेरा इलाज बंधा है। चल। कर दूंगी इसका काम, बाथरूम में दाबूं, टप टप ने काट के इनको मैं गिरूं ना। हैं? मैं तो भीतर जाऊंगी, पर इसके भी आंख हो जाएंगी। धरती पे, ऊपर कोनी उड़ना। फिर बता, मैं तो 24 घंटे ना इन दोनों लोग लुगाई की मेर लिया करती। ये तन्ने ही तो मुंह ला लिए। तो ये क्या करेगा? बतेरे इलाज सै, इनके गैल सारे काम हुए। तो ये भी तो होने चाहिए ना। ओहो, वकील सै मेरा जाण का। अच्छा। पहला काम करवावांगे, फिर पीसे देवांगे। ठीक सै तो। आज करवा तो वकील तै। तू टेंशन ना लेवै, इसने तो कोनी हालण दूं मैं। अरे। ले। के ले? दूध ले आया हूँ गरम करके। देख्या तो ना किसे ने? ना, कोई कोन था घरां, सारे बाहर जा रहे हैं। इस हाथ में दे दे। इस हाथ में ले ले, और ले, ये गोली ले ले, आराम हो जाएगा। ले, आराम तै पकड़ लिए। ले। के है यो? शर्म आवै तमने? बेटी। थोड़ी देर बाहर गई थी, इतना ही दूध घाल घाल के पीने लग गए। बेटी, तेरी सासू का गोली लेणी थी और दिक्कत घणी हो रही थी। तो पानी भी होगा घर में, खत्म हो गया के? डॉक्टर ने दूध गेल्या बताई है बेटी। यो डॉक्टर भी पक्का जमाई सै। बेटी, हाथ में दर्द हो रहा था, मखा ले गोली तै चैन पड़ जाए किमे। दूध पीण तै घणा आराम होवे? ले तेरा सुक्की धका दूं, जे आराम नहीं हो तो मन्ने बताइए। कोई बात कोनी बेटी, मैं तो सुक्की ही ले लूंगी, थमने बण्या रहो यो दूध। ना, म्हारा घेटी तै तले थूक के उतरण देगी। डाकण बण रही सै, खुद भी मरेगी अर एक आधा ने और भी खावेगी। घर की झोटी 1,60,000 की लिया था, और इसका दूध में इतनी ताकत सै, तम उल्टे जवान बनोगे के? जवान बना क्यों कोनी? और के बहाना ले रही है इसका? बेटी, जे इसका लागेड़ी होंदी ने किमे, तो एड बड़ा हाथ सूज जांदा यो, और तेरा कोन बिगड़्या किमे भी। बेटी, इसमें फ्रैक्चर हो रहा है। हाय, मैं के कोई धाई मस्ताई करण लाग रही, मेरा दर्द हो रहा है। एक बात बताऊं बेटा? फ्रैक्चर? तन्ने कद टेस्ट करवा लिया? देख ले, के बोलण लाग रही, उस दिन लेके कोनी गए थे उस बुड्ढा ठीक है, ठीक बोल रहे हैं सनी। आपे ना अपनी जमीन तुड़वा के इस घर में दूसरे हो रहे हाँ। वा जमीन तो ओड़े पड़ी है, सर पर धर के नाच ले। कोई ना बेटा, इब कह तू या बात, उस टाइम पर तो तू मेरे पैरां में पड़ रहा था कि बाबू, या जमीन म्हारे नाम करवा दे, और मन्ने वा जमीन नाम करवा के हाथ कटवा लिए मेरे। क्यां तै हाथ कटवा लिए? तेरा बाप ने तेरे नाम कोनी करवाई, तू भी किसे का बाप होगा, तेरा बेटे रे, इनका नाम तो करवावेगा। इसमें नया काम कर दिया किमे? ठीक है बेटी। और दूसरी बात है, तन्ने रोटी कोनी मिलदी टाइम पे, कपड़े धोए धाए कोनी मिलदे, के कोनी मिलदा, धड़ी पक्का घिटण लाग रहा तू। हाँ बेटी, खूब ना, ना बेटी। प्रेस के कपड़े देओ ना तम जमा, तह करे कराए, दो टाइम नहाण ने पानी भी देओ। ले, इसने तो चार टाइम नुहानी चाहिए, अक रीझ जमा के कपड़े देने चाहिए तैयार कर करके। हमने को तो थारी रोटी चंदी ने बेटी, को थारा पानी, बस सूखे बोल चाहिए, ये बोल पड़या करो सब किमे, म्हारा तो उसे मैं इसा काम कोनी करदी तू। एक काम कर ले तू, ये घर आली प्रेस तो काम कोन्या देवे, जुट्टा मैक्स की एक कंपनी सै, उसकी प्रेस मंगवा, उस तै बढ़िया अक रीझ जमेगी। बेटा, मेरी गलती है, मैं यो बिना पूछे दूध का गिलास भर ल्याया, आगे तै कोन ल्याऊं बेटा। एक बात बताऊं तन्ने, या जमीन तो भले टाइम पर हमने नाम करवा ली म्हारे, नहीं ना तू बेच जांदा कदे के, क्यों मेरी माँ चटोरी है कदे की, खा जा रही बुढ़ापे में आराम तै, ले जा दूध का गिलास भीतर है। कोई ना बेटा, कितना जै इसी बेचनी होंदी ने या जमीन, तो मैं तमने ओड कोड कोन करूँ रे, मैं जवानी पहरा मैं बेच दूँ रे। किमे न्यारा कर दिया के तन्ने बुड्ढे, हैं? सारे आपके बालकां ने पढ़ावे भी है, लिखावे भी है, जवान भी करे है, ब्याह भी है। करण ने के कर रखे है? 3-3 किल्ले देश का है। तो बेटा, थारे जो माँ बाप ने कोई ठुकरां में कोन रखदा, जितना ताम राखो। ले। आहो, चल आगे, चल ओड़ा। कोई बात नहीं भाई, चले जावांगे। जावां हाँ बेटा। अरे डट जा एक बार। जावांगे आप। नहीं बेटी, तू जामेगी और ओड़ जोड़ करेगी, उस दिन बात करिए तो मेरे तै आज के कहवै थी। तू म्हारा आली ना देखे, हम तो बढ़िया संस्कार देवांगे, बढ़िया म्हारी सेवा करेंगे, बढ़िया ताली तरिया संस्कार नहीं। हमने दे रखे थे। काम देख ले आगे जाके। बेटा, तेरी माँ की। सल्फास आली ले आंदा। दे दे बेटा, सल्फास आली भी, वो भी ले लेंगे। दे दे, हमें कम से कम ऊपर मर के राजी तो। आ जा, चाय बनाऊंगी। छाती भर ली। के था यो? हाँ, इतना जमा शर्म कोनी आंदी बेटी? क्यां की शर्म है? शर्म तो तुमने तार के धर राखी है, हैं? बड़ा विश्राम फरमाया जा रहा है, के बात है? बैठ जा। के बात है? काम कौन करेगा? बेटी, काम मैं करण लाग रहा हूँ, चाहे या करो और चाहे मैं करूँ, ठीक है? थोड़ी बहुत शर्म कर ले, आखिर में तेरे धर्म के माँ बाप हाँ। एक तो नीची आवाज में बात कर, मन्ने है ना ऊंची आवाज में बात करदे माणस जमा पसंद नहीं। बहुत घणे दिन हो गए हैं हमने नीची आवाज में बात करदे ने, लेकिन ईब नहीं। ईब के करेगा तू? सर फोड़ेगा मेरा? थारी दोनों की औकात ना है मेरे सामने बोलण की। के करेगी तू? कर्जा ले रखा है हमने थारे पे। मैं न्यू कहूँ, मैं इसा नाश कर दूंगी, इसी कुणबा घाणी कर दूंगी। बैठ जा तू, तू खड़े खड़े लखाओगा। बैठ जा। समझा ले अपने लोग ने। तू जा, कुणबा घाणी करवा दे, बुला ले और कर दे फोन। मरवान दिया होगी, मार देगा। म्हारा सबर तो हो जाएगा, म्हारी औलाद के हाथां नीचे मर के। मरदे की साथ तो एक कब्र में काम तमाम हो जाएगा। मैं न्यू कहूँ, जितनी रही सही उम्र बच रही है ना, सारी जेल में काटोगे दोनों जने, और वो भी न्यारी न्यारी जेल में। अरे जेल में काट लें, कम तै कम सुख के टूक तो मिल जाएंगे। अर आड़ै, आड़ै हमनै, अरे मौत बरगा काम हो रहा हमारे गेल। बैठ जा तू, मन्नै लेण दे इनके टक्कर। डट जा तू, बैठ जा। अच्छा? बहुत घणे दिन हो गए हैं। काम करदे का जी सूखै है, ठाली पड़े नै टूक दे द्यां तमनै, हैं? अच्छा, काम तमनै न्यू देखै है, म्हारी म्हैंस कड़ै बंधै है, म्हारा गोबर कड़ै पड़ै है, म्हारा खेत कड़ै है। क्यों देखां, तम क्या खातर हो? थारे तै टिकड़े कौन दे है? इसे काम के तो मिले हैं। फिर न्यू क्यों कह है? आ काम करण में जी सूखै है, काम हम ही करां। या पड़ी है आड़ै। सूखै है। या पड़ी है आड़ै। या शौक में कोन पड़ी, जब थारै आंगली कै ब्लेड भी लाग जा ना, तम 50 बार डॉक्टर कै जाओगे, इसकै हाथ में हड्डी क्रैक हो रही है। अच्छा, फिर तू अपनी हड्डी चढ़वा दे इसकै। अरे ये हड्डी क्रैक। हड्डी भी लुआ दूं रे, फिर लुआऊं कुकर, आड़ै तै के कटवाई बैठा हूँ। इब तो हाथ हाथ कटे हैं, जै थारे ये लक्षण रहे ना, थारी न्याड़ भी कटेगी। अर कटवा दिए जा, अर यो बैठा, ले, अर इब तो तन्नै खाट मूधी मार दी थी, अर इब तू हाथे ला के दिखा दिए। इब दिखाऊंगी दिन में तारे, और अपनी बातां पर रहिए, इब ले बुला के नै। अरे तू बुला ले जा, मैं मेरी बातां पै हूँ, अर चाहे पुलिस की गाड़ी पर लाइए, कोन डरदे। क्यां खातर तन्नै एक बखेड़ा खड़्या करया था? अरे ना तो अपनी औलाद अर ना बहू। कै दिन अत्याचार सहवांगे स्याणी यो? जब अपना किमे है नहीं, तो आड़ै क्यों गूंखोरी करण लाग रहे हां हमी? फिर के हो था? अरे अपना दुआइयां ती का सिर कोनी, तो क्यों करण लाग रहे हां आपी? अपनी कुत्ता जितनी इज्जत नहीं, तो क्यों करण लाग रहे हां आपी? तन्नै डेगचा ए तो धरणा होगा चाट रांधण खातर। हाँ। के इतनी 4 फुट का करेगी बतेरे। न्यू ए कोनी पूरा होवै, इब इसका गारा लगाऊंगी। उस बुड्ढा बुड्ढी नै तो किमे सोच है कोनी, बेशरम होएड़े हांडे जावै। तो एड़ा हारा लाण लाग रही, या पड़ोसी फिर रोवेंगे, या कांध सीर की सै, या उरै तै काली होगी ना, तो दिक्कत खड़ी हो जाएगी। फिर आधी कांध में सीर होगा, अपणे कानी काली होगी, उननै के दिक्कत है? अरे दिक्कत तो क्या होती, जिसनै आडी लिख पढ़ नी हो ना, उसका किमे इलाज हो है? न्यू कह देंगे, पुराना मकान हो रहा है, आधी ईंट हम पाड़ लें, आधी तम थारी रख ल्यो। जे काली ईंट जाएंगी ना, उन कानी रोवेंगे। देख, कितनी एडवांस सोचै तू। अगला नै किमे कह्या कोनी, रामायण बना दी बातां की। कदे तो सुथरी सोच लिया कर। ओहो, सुथरी सोच राखी मन्नै। एक बात कहूँ तन्नै, चल 10 एक दिन बाहर घूम फिर आवां। हाँ, भैंस मूसां संभालते ही करें नहीं। हाँ। चल, एक काम है मन्नै। के काम हो गया? सै, चल, ओड़ै बताऊंगा। ऑर्डर तो इस तरह मारा जाणो, इसकी बात मानां आपां। काम के है बाबू? जब तेरे तै न्यू कह दी ओड़ै बताऊंगा। ओड़ै किन्नै? नाम भी होगा जगह का। मन्नै कोनी टेम, काम लग रहे हमें, और को सलाह मशूरा करां हां, बीच में आके ना। एक बात बताऊं, नाश होए पाछै टेम लाग जाएगा तन्नै। तू तोरे भले हो जे। किसका तो कौन सा युद्ध लड़ेगा इबे? किसका नाश करोगे तम? म्हारा तो नाश करे राख्या है। थारा कितना कर दिया नाश? तमनै तो फ्री के मजदूर मिल रहे थे हम ही। जाके काम कर लियो। हाँ, तू के कहवै था? बीच में रहेगी बात। चल रहा है, कोन चलता? आज किसने लगाया तन्नै इसका है? बेबे, तू चुप रह, मैं तेरे गेल बात नहीं करता हूँ। भाई, आगै नै हो ले। चल। चल, मैं भी चलूंगी। कड़ै गया? उरै ही सूं। चल मेरी गेल, यो पाणी तो पाछै पिए, एक बार घेर में चल। के सांप लिकड़्या है के? सांप ना लिकड़्या, पर सांप लड़े जितना दुख हो रहा मेरे, उतना बाप मेरे सामने उल्टा बोल्या आज। अरे यार, ठीक सा, बेचारे लाग रहे आपका काम, क्यों तू उनका गला खसिए पाड़्या करे? बेचारा बेचूरा ना है, न्यू बोल्या, क्याहें कै हाथ नहीं लावां, और जो तेरा जी करे ना वो करवा ले, तू पुलिस नै बुला ले, पुंजड़ पड़वा म्हारा, मैं देखूंगा तन्नै। मेरे ती उल्टा बोल्या है बाबू। तेरे ती कही है? हाँ। चल। न्यू बुला ले, साहबजादे नै, उन्हें भी देखूंगा, तेरे खातर का है बात। आज धक्के ही मार दूंगा तो मैं उनका है। हाँ, तो काढ उननै, टंटा मेट, चल, मैं आपां भी दिखाऊंगा आपां के चीज सां। चल तो। कड़ै गया वो बुड्ढा, भाज गया के? आड़ै हूँ भाई, कित्ते कोन जा रहा। कोई ना तो, इब बता देंगे। तेरी हिम्मत कुकर होगी बोलण की? ये बोल। हाँ, बोल भाई। ये बोल, के कहो था? के कहूँ था? एक बात बताओ तुम। हमनै तम पढ़ाए, ठीक है। लखाए, पाले, पोसे। हम इस घर के मजदूर सां भाई, नौकर सां। दुनिया तै न्यारा काम करया है। नाम जमीन हमनै कराई। अरे मेरे तै बड़ी उम्र के बूढ़े हैं जो सड़न लाग रहे हैं खाट में, वो आपकी जमीन नै धोरे ले ही बैठे हैं। फिर तू छाती पर धर के ले जाएगा के? हैं? या मैं नू पूछूं, म्हारी या कुत्ते वाली हालत क्यों है? थारा लक्षण असर है। तम कर्म इसे लिखवा के आ रहे हो, इसमें म्हारी के गलती है? बेटी, यो कर्मां लेखा जोखा कोनी। मेरी तो सोच बहुत अच्छी थी कि मेरा दो औलाद है, मेरा 4 किल्ले हैं, मन्नै 2-2 किल्ले नाम करा दिए थे, मन्नै जुल्म कोनी करया था, लेकिन थारा आंदिये मेरी औलाद बदल गई थी। और फिर रही बात, कै दिन हो गए इसका हाथ नै टूटे नै, अरे दुआई पाणी दुआण की तो बहुत दूर की बात है, इसके गेल तो टिकलीबाजी और करे है। हाँ, फिर एक बात नू बता दो, हमने दो टेम की रोटी सुथरी ढाल दोगे, कोनी दो? कि मेरी बात और सुन ले, ये लक्षण रहे तो कोनी मिला पाणी भी। काम करोगे तो रोटी मिलेंगी। ना तो टूक नहीं। तू बता भाई। यो क्या बताओगा? काम करोगे तो रोटी मिलेगी। के झूठ बोल रही है? हम भी कोनी रखा। अरे बाबू, एक बात बताऊं के, मैं तो इस राम कहाणी तै घणा छक लिया, ठीक सै। आपां तो न्यारे रवांगे, और न्यारे रवांगे ना, तो इस रामायण नै लेके न्यारे कोनी होवां, एकले रवांगे हम तो। तो इब नू बताओ, हमने सीर में कोसा रखेगा? हाँ? आपां भी कोनी रखां, हम के करांगे बीमारी के घर का? जे काम ही करना है तो खुद ही कर लेंगे। हाँ, तम आड़े घेर में रहो, हम अपना वो देख लेंगे घर। बाबू, ये छेछरबाजी हम किमे कोनी धरया, ठीक सै। थारा शरीर में कोई दिक्कत हो तो वा बता, थम तो धक्का तै कर रहे हो सारा तमाशा। काम करना में के माड़े हो? अरे तो किम्मे भी काम कोनी हो रहा, सारी सुविधा हो रही है। पहला हल भी बाया करदा, कदे गया खेत में? हमने तो ट्रैक्टर ले रखा है। अच्छा बेटा, कोई बात कोनी है, इसा काम कर जावांगे, थारा सात पीढ़ी ती का दाग लाग जाएगा। बेटा, गाम में सर ठा के तो क्यां चाल पड़ोगे, अर मन्नै थारे मुंह तै यह बात सुननी थी। चाल स्याणी। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी, पण अपना कर्म।